जोहार, नमस्कार। नागपुरी गोइट चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी योगेश कुमार महतो। आज हमरे डमकच राग ऊपर चर्चा करब। नागपुरी कर बहुत प्रचलित राग डमकच, जिके महिला मन, जनाना मन गावे न, नाचे न। बहुत जगह डमकच राग कर गीत मन गावे न, देखे के लिए भी मिलेला। लेकिन ओकर में सबसे बड़ एगो हमके दुख लागलक, फिर ई वीडियो के बनाए कर मेन उद्देश्य होलक कि बहुत कोई डमकच के डोमकोच कहे ना और बहुत कोई डमकच का राग के जब गावे ना, तो दूसरे ढंग से गावे ना और कह देवन कि डमकच राग कर गीत हके। तो आज एकर विस्तृत व्याख्या करे के लिए, एकर विषय में बात करे के लिए ई वीडियो के बनाए कर हम काम करत ही। ई जेपीएससी, जेएसएससी, चाहे जे नहीं जाने ना से मन ले और जे जाना है ना से मन ले भी उपयोगी हो सकेला। और अगर कुछ एकर में होर फेर होई, परिवर्तन हुई, चाहे बदलाव हुई, तो अपने मन एकर में सुझाव दे सकीला। तो डमकच नागपुरी समाज कर बहुत प्रचलित नागपुरी लोकगीत कर सबसे प्रचलित राग हके, जेके जनाना मन खास करके उत्सव चाहे शादी ब्याह कर अवसर में गावे ना। डमकच राग कर जे गीत है, से उल्लास गीत के रूप में मनाल जाएला। कोनो शादी ब्याह हो गेलक, पूजा पाठ हो गेलक, चाहे पर्व तिहार हो गेलक, जे बड़ा उल्लास उमंग कर माहौल रहेला, से बड़ा डमकच राग कर गीत के गावल जाएला। सबसे पहले डमकच जे शब्द है, इकर उत्पत्ति कैसे होला, इकर भी थोड़ा सा हमरे बात करब कि डमकच जे शब्द है, सेकर उत्पत्ति डम से, डम मतलब डमरू से मानल जाएला और कच मतलब होएला बंध चाहे केस। तो पहले कर जनाना मन, महिला मन डमरू के समान अपन केस के बांधत रहे और अपन भाव भंगिमा को ओही लके कर के नाचत रहे। और डमकच में पहले के ज़माना में डमरू भी बाजत रहे, से धीरे धीरे कर रूप डमकच पड़ गेलक। बाद में कर काल मन में इकर स्वरूप बढ़लक, इकर प्रभाव बढ़लक और डमरू कर संगे संगे मांदर, ढोल, ढाक, नगाड़ा मन बाजे कोर होलक और डमरू कर प्रभाव धीरे धीरे कम होए के लागलक। और आज के डेट में एखन डमकच राग में शहनाई, बांसुरी, मुरली, ढोल, ढाक, नगाड़ा मन बाजेला। और इकर सबसे बड़ बात है कि इकर में मांदर कर संगत होवेला। आजकल डमकच राग कर गीत जनाना मन कर संगे संग मर्दानाओं मन गायक लायक है, लेकिन मूल रूप से ई जनाना राग हके, जनाना राग कर गीत हके। इकर में नृत्य भी होवेला, से लेके डमकच नृत्य भी चाहे नाच भी कहे ना। बहुत जगह अपने मन सुन हो अब कि के डोमकच कहे ना। डोमकच, डोमकोच डमकच कर ही एक रूप हके। लेकिन जे डोमकच कर बात करत थी, उ डमकच, डोमकच हमरे कर झारखंड कर, छोटा नागपुर कर डोमकच चाहे नागपुरी कर डोमकच नहीं लागे। उ उत्तर बिहार कर भोजपुरी, मैथिली, मगही जैसन भाषा कर ई भी शादी ब्याह के अवसर में गावल जाएला। मुदा इकर गीत में जनाना मन पुरुष का रूप धारण करके गीत के गावे न और इकर में अश्लीलता कर प्रभाव बहुत ज़्यादा रहेला। लेकिन हमरे कर जे डमकच है, नागपुरी कर जे डमकच है, सेकर में अश्लीलता कर प्रभाव कहूँ देखे के लिए नहीं मिलेला। सिंगारिक रूप देखे के लिए मिलेला, गांधीर्य रूप देखे के लिए मिलेला और हियाँ कर समाज का जे स्वरूप है, संस्कृति है, हियाँ कर जे रहन सहन, वेशभूषा, खान पान है, हियाँ कर जे अभिव्यक्ति है, हियाँ कर जे रीति रिवाज है, संस्कार है, सेकर रूप देखे के लिए मिलेला। लेकिन हुने का डमकच और हिने का डमकच के आजकल के आदमी मन कोई कोई समान कह देवे न, लेकिन ऐसन बात न है। हमरे का डमकच बिल्कुल उत्तर भारत का डमकच से भिन्न है और अलग है। तो डमकच, खास करके डमकच राग कर गीत ई उत्सव गीत हके, उत्सव नाच हके कहल जा सकेला, चाहे ई मांगलिक कार्य कर बेरा में इके करल जाएला चाहे नाचल जाएला। तो जनाना मन अंगना में, चाहे मड़वा जगन, चाहे जे भी पूजा पाठ कर विधान है, से जगन इके गाय सके न, गावे न। और डमकच राग कर गीत सामूहिक रूप से चलेला। जैसे नाचे कुछ एक बेरा अपने मन देखी ला कि दो दल है, तीन दल है। अगर एक दल कर एक कड़ी उठालक, तो दूसर दल कोहे कड़ी के उठाएला और ई लखे पहिल दल जे उठाए है जे उन कड़ी के, उखे दूसर दल दोहराएला और ई लखे लगातार उ गीत कर आखिर तक चलते रहेला। और डमकच राग कर गीत में रिदम कर संगत में मांदर, ढोल, ढाक, नगाड़ा मन बाजेला और जनाना मन नृत्य करे न, नाचे न। तो डमकच राग कर गीत देवठान पूजा, देवठान कर दिन से और होवेला गावे और नाचे। और आषाढ़ द्वितीया जे रथ चलेला, आषाढ़ द्वितीया कर शुक्ल पक्ष जे दिन रथ चलेला ओते दिन चलेला। तो कहे कर माने कि जे देवठान है, कार्तिक शुक्ल पक्ष कर एकादशी के जे देवठान पूजा होवेला, कहे न कि देवठान पूजा भगवान मन के जगाए के लिए, उठाए के लिए करल जाएला। तो वो दिन से डमकच राग कर गीत और होवेला और ओहे दिन से खास करके सदान समाज में डमकच राग कर गीत प्रचलन में है। कहल जाएला कि सदान समाज में ओहे दिन से जते भी मांगलिक कार्य है, जते भी उत्सव है, उ और हो धरेला और जते भी शुभ काम है तो हियाँ कर समाज में उ दिन से देवठान दिन से और करे ना। और रथ चले के दिन आषाढ़ कर द्वितीया तक एक, एक लगातार चलेला और उकर बीच में जे पर्व त्योहार आवेला वो बेरा में डमकच राग कर गीत मन के गावे न, नाचे न। खास करके डमकच जे राग है वो महिला प्रधान राग हुए कर संग संग हियाँ कर जे माधुर्य है, हियाँ कर जे नृत्य कर शैली है, हियाँ कर जे संस्कृति है, सामूहिकता कर जे भाव है, से को प्रदर्शित करेला। तो डमकच राग कर मूल रूप से ई एक व्याख्या हमरे कह सकीला। देखल जाए तो डमकच राग के हमरे तीन बरन से बैठ सकीला। डमकच राग के तीन लखे हमरे जानी ल और तीन राग है, लेकिन कोई कोई के इकर भेद जब करें ना तो कोई कोई विद्वान मन के दो भी माने ना, लेकिन इकर मूल रूप से तीन भाग है, तीन गो भेद है डमकच का। पहिल एकहरिया डमकच जेके कहें, दूसर दोहरी डमकच और तीसर झुमटा डमकच। लेकिन बहुत सर विद्वान मन ये झुमटा डमकच के अलग श्रेणी में राख दे हैं, अलग राग में, लेकिन ये डमकच कर ही एगो अंग है। फिर झुमटा में भी एक हरी झुमटा और दोहरी झुमटा, ऐसा इकर भेद है और ई लखे चलेला। तो डमकच मूल रूप से झारखंड कर, खास करके नागपुरी समाज कर सबसे विशेष और खास राग है, जिके हर समय हर पल गाय सके न, जनाना मन गावे न, आजकल मर्दाना मन भी के गावे कोर के रहे। तो जखन दिन के रात हो गलक, बिहान हो गलक, साँझ हो गलक, जखन मन करलक तखन डमकच गाय सकीला। बाजार हाट मेला जतरा जहाँ मन करलक डमकच गीत के गावे में कोनो हर्जा न खे। इके एकलो गाय सकीला और संग में भी, संगवाड़ी में भी के गावल जाएला। तो मूल रूप से डमकच राग कर ये गीत कर यह प्रभाव है। एक दो उदाहरण हम राखत ही तब अपने मन के स्पष्ट हो जाए कि डमकच कर एकहरिया, दोहरी और झुमटा डमकच में का का भेद हैं। तो एकहरी डमकच है जे सिकर हम बोल सुना थी, स्वर सुना थी, अपने मन के समझ में आवे कि तीनों में अंतर का का है। तो एकहरी डमकच का राग है। एके कह लागिनिया योगे ही झाल हर मड़वा के कर लागिना योगे ही झाल हर मड़वा के कर लागिन हर दया रोदनाला गाली महारो दनाला गाली के कर लागिन की गे आयो रोदनाला गाली महारो दनाला गालियो रोदनाला गाली बेटा लागिन की गे आयो झाल हेर मड़वा बेटा लागिन की गे आयो बेटा लागिन की गे आयो झाल हेर मड़वा बेटी लागिन हर दया रोदनाला गाली महारो दनाला गाली। ई एक हरिया डमकच है जिकर कड़ी के दू दू बेर गावल जा सकेला चाहे गावे न। दोहरी डमकच है, दोहरी डमकच कर इकर रूप तरीकुन बदल जाए। ही कान से आवा सिकर पेरेवा हो कान से आवा सिकर पेरेवा कान से आवा लाल सुगा डंडिया डंडिया में रामे राम बोले लाल सुगा डंडिया डंडिया में कान से आवा सिकर पेरेवा हो कान से आवा सिकर पेरेवा कने से आवे लाल सुगा डंडिया डंडिया में, रामे राम बोलाए लाल सुगा डंडिया डंडिया में। ई होलक दोहरी डमकच कर उदाहरण। और अगर हमरे झुमटा के देखब तो बहुत कोई झुमटा के अलग राग भी माने ना, लेकिन ई डमकच कर ही एगो उपभेद हके। और डमकच कर जे तीन भाग है, एक हरिया डमकच, दोहरी डमकच और झुमटा डमकच। तो झुमटा डमकच के भी एक ही श्रेणी में रखल जाए है, लेकिन कोई कोई विद्वान मन इके दूसर श्रेणी में भी माने न और इके एगो अलग राग में रूपे गिने न। तिकर राग कर गीत है। के कर अंगना में झुमटा झूम झूम के गावे के चलते, झूम झूम के और झट झट, नागपुरी में झट झट कहे के मतलब जल्दी जल्दी इकर राग चले, स्पीड चले से इकर नाम भी झुमटा पड़े। झूम झूम के गावे कर चलते भी और जल्दी जल्दी चले कर चलते भी। के कर अंगना में, के कर अंगना में बांस बुदौना गोई बसायर बुदौना गोई, के कर अंगना में भेर बजौना गोई, के कर अंगना में भेर बजौना, के कर अंगना में, के कर अंगना में बांस बुदौना गोई बसायर बुदौना गोई, के कर अंगना में भेर बजौना गोई, के कर अंगना में भेर बजौना। राम कर अंगना में, राम कर अंगना में बांस बुदौना गोई बसाहेर बुदौना गोई, रानी कर अंगना में भैर बजौना गोई, रानी कर अंगना में भैर बजौना। ही राजा दशरथ बारात चलैना रे बारात चलैना गोय, के कई सुमित्रा खेलै डमकच गोय, के कई सुमित्रा खेलै डमकच। सही सुनी बर बाबू, सही सुनी बर बाबू गेलै पटना हाय रे, गेलै पटना हाय रे, साइस लागिन लाइन देला सोने कंगना हाय रे, साइस लागिन लाइन देला सोने कंगना। ई झुमटा राग रहे, ई डमकच कर तीसर भाग जे झुमटा डमकच कहे ना। तो मूल रूप से ई डमकच कर सामान्य बात रहे। और खास करके डमकच कर गीत जे है वो शादी ब्याह में ही चलेला। शादी ब्याह जब कोई बेटी छुआ कर चाहे बेटा छुआ कर ठीक हो जाएला और शादी कर दिन तीन धरा जाएला, तो जहिया शादी पहुँचे के वाला है, लगन पान होए के वाला है, चाहे मड़वा गड़ाए के वाला है, चाहे बियाह कर दिन पहुँचते, उकर से 8-10 दिन पहले से घर कर बेटी छुआ मन, आस पास कर बेटी छुआ मन, आयु अब आयु मन डमकच राग गाए गाए के डमकच खेले न। और शादी ब्याह कर समय में भी चाहे पन को पानी काटे के बेरा, चाहे चाहे मटकोड़न बेरा भी डमकच राग कर गीत मन के गाए गाए के खेले न। तो ई रहे डमकच राग कर बारे में सामान्य बात। तो आपने मन से गुजारिश करत थी कि हमके लागल कि बहुत बढ़िया तो नहीं, लेकिन ये एक यूजफुल जानकारी है जेके आपने मन के जाने के चाही। हमरे कर नागपुरी कर एक खास विशेषता है कि इसन इसन बरन बरन कर राग मिलेला, देखे के लिए मिलेला। आइज लागे इतने। इकर में कोनो सुझाव हुई, कुछ ज़रूरी बात हुई तो आपने कमेंट करके ज़रूर बताओ। और अगर ये वीडियो बेस लागे तो हमार वीडियो के शेयर करब। हमार वीडियो के नया देखा थी, नया जुड़ा थी तो हमारे चैनल के सब्सक्राइब कर दो। आपने कर संगी योगेश कुमार महतो अपने मन से विदा मांगा थे। तब तक लागिन जोहार, नमस्कार।